तहीं हस? हाँ, मइच हरंव। बता का काम हे? मैं तोर बत्ती गोल करे आय हंव। ले, ये मोमबत्ती, मोर बत्ती गोल करे आय। लागत हे तें मोला नइ चिन्हे हस। अच्छा, कोन हस तैं? मैं ए एरिया के नया लाइनमैन हूँ। मैं तो डर गई। लाइन तो ठीक हे, लेकिन अपन आप ला मैन कइसे बोले रे? गजब बेइज्जती। तैं मैन के मतलब समझथस? अरे कहना क्या चाहते हो? मैन ओला कथे, जे हट्टा कट्टा रथे, पढ़े लिखे रथे, गोरा नारा रथे। तो अभी 40-50 किलोमीटर दूर हस रे। तैं ना मैन बने के दिशा म आगे बढ़त हंव, अइसे कुछ बोल। तें जानना नइ चाहत हस, मैं इहाँ का करे आय हंव? का बर आय हंव, ए बात ला तैं छोड़। तैं का बर आय हस ए दुनिया म? तोर काय जरूरत रहिस ए दुनिया म? कोन लाइस तोला ए दुनिया म? काकर हरस गा तैं? तैं ओकर नाम ला बता, मैं अभी ओकर ऊपर केस करे जाहूं। असने हाफ प्लेट बंदा कोई पैदा करथे? असने होय का हे? ए होय का हे? होगे, होगे, तोर होगे ना? अब मोर सुन, तें 3 महीना से बिजली के बिल भरे नइ हस ना, मैं हा ना तोर बिजली के कनेक्शन काटे आय हंव। अरे रुक रुक, अरे मोर नाक ल काट देबे काय? जरा देख के ध्यान से, मैं डराथंव असनो असनो ल बाबा। 3 महीना हो गिस, तें हा बिजली के बिल नइ भरे हस, मैं तोर कनेक्शन काटे आय हंव, नइ तो तें हा तुरंत पैसा भर, नइ तो तोर बिजली ला काट के लेग जाहूं। अतके बड़े देश, अतके कन जनसंख्या, सब भरत हे बिल, बिजली बिल, त एक झन नइ भरही, त का परलय आही? पहले तो नहीं, कल से तोर बिजली नइ आय। अरे बदतमीज, कइसे बदतमीज आदमी हे? सीधा साधा इंसान, शरीफ आदमी हे। का करत हस? बता, असने करथे कोनो? का करबे? अरे, पूरा मोला परेशान करके रख डारिस। ये खाना खा के नइ आय हे ना, त मोर भेजा ला खाय आय हे। एकर ना सकले ह मोला बेइज्जती वाला फील होत हे। मोला ना, मैं रोक लेंव, नइ त एला बड़े बड़े गाली दहूं। मैं ना मार डारहूं, तेला मैं मार डारहूं, तेला मैं मार के रइहूं। हाँ, मैं मार डारहूं। अरे, कोई तो रोका। अरे, कोई तो रोका, मार डारहूं। मोला अतका गाली देहे के मन लगा। अरे, कोई तो रोका। अरे, रोका ना। अरे। तैं कोन हस गा? मैं तो प्लम्बर हंव गा। तैं कोन हस गा? मैं ना गैस कंपनी ले आय हंव। गैस तो दिखत हे, बन के कंपनी ला बता दे। कतना बड़े आदमी हे। कोई आदमी से टाउन हम देख, अभियान के चुकाए ना। बढ़िया बताए करे आनो दे। कुछ तो नहीं कहे, अता वाला पूरा दिमाग ओकर खा दे, पूरा बदतमीजगिरी मार के आता है। हमला देख, बदतमीज आदमी हमला ना कदाई पसंद नहीं। अगर चाहतेन ना, त एकर संग हमन बदतमीजी कर सकत रहेन, लेकिन हमन चाहत नहीं हन उसना। एकर संग शरीफ आदमी अउ नहीं देखे ना हमन। चल भाई साहब, अब बतात हंव, 3 महीना हो गे, पानी के बिल ला तैं नहीं दे हस, मैं तोला कुछु कहे हंव? ना, ना, मोला तो कुछु नहीं कहे भाई तैं। 4 महीना हो गे, गैस कनेक्शन लगा तो घर मा, अब ओकर पैसा पटा नहीं, कुछु कहे हंव तोला? ना भाई साहब, कुछु नहीं कहे। देख, 4 महीना हो गे, भाई के 3 महीना हो गे, आज तक हमन कुछु कहे नहीं ना, कुछु नहीं कहे ना हमन। हमन उसने शरीफ इंसान अन जाने। अब मैं तोला बताय आय हंव गा, मैं ह ना तोर मोटर के पानी कनेक्शन ला काट दे हंव। मैं बताय आय हंव, घर के गैस कनेक्शन हे ना, बाहर ले ना गैस कनेक्शन ला काट दे हंव। झटका है जोरों से लगा। मैं ह ना बता देथंव तोला, तोर करा 2 दिन के टाइम हे, बिजली के बिल ला भर देबे तो ठीक हे, नहीं तो ईमन सही ना, महूं बिजली ला काट के लेग जाहूं। अब तोर घर म ना बिजली भी नहीं आय। चल। का मुसीबत यार, अब आथे तो साला चारों तरफ ले आथे। अब इसने में आदमी करे तो करे का? अच्छा, मेरे जैसा बेवकूफ इस देश में नहीं है।